जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। और संगवारी हो, आज बहुत दिनों बाद है ना मोर घर से ब्लॉगिंग करत देखत हव आप मन हा। तो फिर आज हरे संगवारी हो हमर गांव में त्योहार हे, है ना, धनुष यज्ञ बाबा के बावा रोटी त्योहार। तो आज तो फुल मजा आने वाला है। तो फिर जेन जेन भाई बहिनी मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन भाई बहिनी मन मोर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी से जल्दी मिलही। तो फिर चलो आगे बढ़थन ब्लॉग में, घर में का का होवत हे दिखाहूँ आप मन ला, और कैसे मनाथे, का बनाथे, ये बावा रोटी का होथे, तेला बताहूँ। तब तक बने रहो ब्लॉग में। और ऋषभ इधर बैठा हुआ है। हेलो गाइस बोलो। मम्मी, ओला ऊपर ले दबा। और संगवारी हो, ये हरे देखो, अतना सारा के बनने वाला है रोटी अभी, है ना। माँ साने ही सब आटा ला, सब तैयारी हो चुके है, रोटी बस बना। संगवारी हो, हमर घर के रोटी नहीं बने है, मोहनी घर के रोटी बन गे। देखो, ये बनाई। तुमन कैसे गोल गोल नहीं बनात हो ददई? गोल गोल बनाथे लोई जैसे गोल गोल। ये देख, ये बनाए हैं, ये देख, ये बनाए हैं। कैसे बनाथे वो गोल गोल ये? ए संगवारी हो, आज हमर गांव में बावा रोटी है। तिहार है का? तिहार है, आज बनाथन हमन गोल गोल रोटी। ओ दे, अइसने गोल गोल बनाबे, चेपटाबे मत फाल। त ये चेपटाए नहीं हो, गोल गोल बनाथे। हाँ। आज हमार बड़ी माँ सगा है, देखो, जय जोहार बोल दे बड़ी माँ। जय जोहार नहीं होता है, बाहर। हाँ। वीडियो बनात हँव, वीडियो। एक चालू हो गए है, देखो, ये भेड़री के सगा तको आहे। जय जोहार। त संगवारी हो, देखो, एती माँ ह लोई ला तोड़े के चालू कर रहे है ना। जैसे हमन रोटी बनाए बर लोई तोड़थन ना संगवारी हो, वैसे गोल गोल लोई तोड़ना है, छोटे छोटे, ज़्यादा मतलब बड़े नहीं ना, ज़्यादा छोटे नहीं, मीडियम साइज है ना। तो फिर माँ लोई तोड़त हे। फिर त संगवारी हो, देखो, एती बनाए के चालू कर रहिस हे। पहली का है संगवारी हो, सब कोई तालाब के किनारे जावे, लेकिन अब तालाब के किनारे तो जगह ही नहीं है, सब घेरा गे है ना। तो फिर ओती रोई, मतलब रोटी वोटी बनात नहीं बने, खाना पीना बनात नहीं बने, तो सब कोई अपन घर में ही बाड़ी साइड या जो भी अपन घर में इसी बनाए के व्यवस्था रहिथे ना, ओ साइड जाके बनाथे। तो हमर घर बाड़ी साइड बनाए के फुल व्यवस्था रहिस संगवारी हो। त हमन ह बाड़ी साइड ही बना हवन रोटी ला, है ना। और जो रोटी, एला बावा रोटी बोलथे संगवारी हो, यही सबसे मेन प्रसाद रहिथे आज के त्यौहार के, है ना। यही ला भगवान में चढ़ाथे, जो बावा मतलब धनुष के बाबा जो रहिथे ना भगवान जी, वही में एला चढ़ाथे रोटी ला। तो नानी थोड़ा से लेके गे रिहिस तालाब के किनारे बनाही और प्रसाद वरसाद चढ़ा के आए बर। बाकी सबके खाए बर तो घर में ही बनावन, काबर कि ओ साइड तो जगह ही नहीं है संगवारी हो बनाए बर, है ना। पहली का है, तालाब के किनारे खाना पीना भी बनाए, वही मेर खाए, ऐसे बोलथे, है ना। अब हमन तो अभी नया नया हन, तो हमन उतना कुछ नहीं जानन संगवारी हो, जो भी जानथे सियान मन जानथे सब चीज़ ला। तो एकर बहुत ज़्यादा मान्यता रहिथे और एक में गुड़ मिला के एला ना, मतलब गूंथथे आटा ला, ओकर बाद सानथे, है ना संगवारी हो, मीठा वाला। त संगवारी हो, हमन हो चुके हन तैयार, रेडी है ना, और सब्बो झन हो चुके हो रेडी। माँ है, दीदी है, बड़ी माँ है, अउ त संगवारी हो, हमन आ चुके हन मेला, और मेला में सबसे पसंदीदा लड़की मन के जो रहिथे, वो सबसे पहली दिख गे हमन ला, है ना। तो चलो संगवारी हो, घूमथन मेला, है ना, मेला में का का है, आप मन भी देखू। और ये मेर जेला मिठाई विठाई लेना रहिस हे संगवारी हो, मन मिठाई विठाई लेवत हे अभी, है ना, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ हो चुके रहिस हे, तो और ज़्यादा अंदर नहीं गे हन हमन ह, इसी बाहर से ही सब चीज़ खरीदेन। और मैं तो नहीं खरीदे हूँ, माँ ह पकड़े रहिस खरीदे बर, है ना, तो फिर ओकर वजह से नहीं खरीदे हूँ मैं ह। देखो संगवारी हो, कतना भीड़ हे मेला, है ना, अंदर हमन नहीं गे हन, बहुत अंदर ज़्यादा भीड़ हे। देखो त संगवारी हो, हमन आ चुके हन अभी घर, है ना, मेला से, अउ कपड़ा उपड़ा भी चेंज हो गे, अउ कामा चटकी हे, अगरबत्ती हे, एती चिपक गे हे कहा के हाय। अउ ना, माँ ह का का लाहे, देखो, यहाँ दे चप्पल लाहे, अउ का लाहे? दू जोड़ी मोर बेटा मन बर लाए हंव, अउ दू जोड़ी हमर मन बर, अउ दू जोड़ी हमर मन बर। अउ एक जोड़ी मोर नाती बर चड्डा। अउ ओकर खेलौना देखा नो, खेलौना। खेलौना वाला। ओ दे, ओ दे, ओ दे। ये दे, खेलौना। तलवार ले हे, तलवार। ऋषभ के तलवार अउ एक कोकानी। हॉकी, हॉकी कथे। ना निशा? अउ चड्डा ला हे तेला पहिने हे, देखो नया चड्डा ला। करण पहिने, करण। आवत ना सब कोई आथे। नहीं। संगवारी। अउ बावा रोटी काबर बनाथे वो बता तो। काबर बनाथे? ये यहाँ गलत कर दिस। एमा का करे? ते बोलबे तो सुनाई दिही ओती बर। ते बोलबे तो सुनाई दिही ओती माई। काबर बनाथे बावा रोटी के बता। काबर बनाथे बावा रोटी, ऐसे के बता। हाँ, ले बता। हाँ, ले मोर संगवारी मन पूछथे। मोर संगवारी। हाँ, ई का ले बता, बैठे बैठे बता। दे। बैठ जा, ई का ले। हाँ। हाँ? काबर मनाथे किथव गा संगवारी हो, हमर गांव में पुरखा पुरखा चलत हे, अउ ओइसने चलते आवत हे पुरखौती ह। अउ हमू मन सियान हो गे हन, अउ इही गांव के हमर मन के मइके हे। ये तीनों बहिनी आए हन, अतना मेला भराए संगवारी हो, ते कुछ पूछ झन हमर गांव देखे बर तहू मन आए कर, समझे? पुरखौती चल गे। अभी ना तुमन ह कोरोना के 2 साल ले तुमन बंद कर रहे ह। अब पहिली शुरू में ना का रहिस हे, धुकी आवे कहा, त अब्बड़ मरय ना मनखे ह, त एक झन बावा आय रहिस हे, त तरिया पार में धुनी जला रहिस हे, त वो बावा ह रोटी खाबे बोलिस हे, तब ले रोटी ह पीढ़ी के पीढ़ी चलत हे संगवारी हो। हमन सियान हो गेन ए दे। अब ये हमन तीनों बहिनी हन, देख ले कहाँ हे हमर बहिनी वाला घलो, देख ले हमर। आना उठना या तहूँ हाथ था। ये दे, ये मोर बहिनी हे। अउ ओमे ना देवता, ये भौरी रोटी रांधथे, अउ ओमे धुनी जलाय रहिसे, वो पुरखौती चलत हे, वो पुरखौती ला सब पीढ़ी के पीढ़ी मानत जात हन यहाँ, संगवारी हो। हाँ, अउ देखे बर आय करा, एक झन बेटी ये दे, वो नाती बहू हे, वो बेटी हे, ये मन नाती हे, मोर आठ झन नाती हे, तीन झन नतनीन हे। अब डोकरी हो गे हंव, महू ह पीढ़ी पीढ़ी चलत। जोहार संगी हो। संगवारी हो, बहुत देर से ब्लॉग में आना चाहत हे एक झन इंसान ह, है ना? वो तो भागत हे, देख, आ ना। ए देख, अब वाला, ए हरे देखो, ब्रदर हरे, है ना, मोर जेठानी के भाई हरे। हाय वाय बोले। हाय। मोर दीदी सपोर्ट करो गाइस। अउ? अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब सब करे करो, अउ बेल आइकन ला दबा दे करो। हाँ, अउ तोर इंस्टा आईडी भी बता दे भाई। हाँ, मोर इंस्टा आईडी संख्या दे, महू सपोर्ट करो। हाँ। चलो संगवारी हो, खाना पीना खाबो, काबर की नाइट हो चुके हे। अउ ना आज हमर गांव में प्रोग्राम भी हेवय, कारी बदरिया करके आहे, अब पता नहीं का लगे हे, नाइट में दिखाहूँ ओला। अभी तो फिलहाल खाना पीना चली है ना। एकर वॉइस चलत संगवारी हो। हीरापुर के सगय हमर घर आए हे पोरसे बर। नया? देख, हमर नाती बहू ह हमर मन के भोगली मन के वीडियो करत हे। अटक जाई वो नानी ह। अउ खात हन हम मामा, संगवारी हो। अब देख हमर नाती बहू ला। बोल ननंद बाई, का बोलना है? भाभी मन ला कुछ नहीं, मैं भाभी मन के पक्ष में हवं। अभी व्यस्त है संगवारी हो, भात खाए में अभी कुछ नहीं बोले, खात खात नहीं गोठियाना चाहिए कथे। नहीं दिखा। संगवारी हो, प्रोग्राम के बाद ज्यादा नाइट हो चुके रहिस, तो हमन आ गे रहेन घर, है ना। तो वीडियो ला यहीं तक एंडिंग करथन। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस हवे, कमेंट्स करके जरूर बताहू, और प्रोग्राम भी कैसे लगिस तेला कमेंट्स करके जरूर बताहू। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।